धरमम मिली जुली पूजा नना लगदम। पढ़ाई लिखाई ननोम स्वस्थ रओम, स्वस्थ रओम। अम्म चिआ लगदम। पत्तर के आयो आशीर्वाद चिके। पत्तर के धर्मे हँसी खुशी प्रेम भाव चिके। सिंदरी चिआ लगदम। ख़द्द ख़र्रर हॉस्टल नू रअनर। पढ़र लिखोर स्वस्थ रओर दव रओर। पूँप चिआ लगदम। हे सत धरमे। एम्है पूँप चिअनन पत्तर के धरमे। एमा गे हँसी खुशी प्रेम भाव चिके। करम बाबा, करम बाबा, हे करम बाबा। पढ़ोम लिखोम, पढ़तोम लिखतोम। पढ़ोम लिखोम, पढ़ोम पढ़तोम। धनवान मनोम। तिख़िल चिआ लगदम। हे सत धरमे अन्न दान चिके। काम धंधा ननोम कामयाब मनोम। प्राकृतिक स्वभाव गुण चिके। झंडन ती, झंडन ती प्रेम भाव चिके। प्राकृतिक पुजारी आल ख़द्दम। प्राकृतिक फल चिआ लगदम। प्राकृतिक स्वभाव चिके, गुण चिके। हे चाला आयो, एम्है स्कूल नू बरके। पढ़ोम लिखोम आशीर्वाद चिके। स्वस्थ रओम दवले से पढ़ोम लिखोम। जय धरम। जा धरती माँ को प्रणाम करो वहीं से, शाबाश। हाँ। एम होरमम दवले से भजन नना लगदम। एम्है भजन नन्नन पत्तर के और एमा गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। दया ननय चाला।